कहवा में उखिया उपज गइले, रसवे गुरवे भर गइले हो। कहवा में उखिया उपज गइले, रसवे गुरवे भर गइले हो। कहवा के छूटले बावरवा उखिया रौंदले हो। कहवा के छूटले बावरवा उखिया रौंदले हो। अंजनो गाँव में उखिया उपज गइले, रसवे गुरवे भर गइले हो। अनजानो गाँव के छूटले बावरवा उखिया रौंदले हो। अनजानो गाँव के छूटले बावरवा सब उखिया रौंदले हो। चिट्ठिया में लिखलन कवन समधि दिहलन समाधि हाथे हो। चिट्ठिया में लिखलन कवन समधि दिहले समाधा हाथे हो। बरिजी समधि अपनी भावरवा उखिया रौंदले हो। बरिजी समधि अपनी भावरवा उखिया रौंदले हो। जे चिट्ठी लिखलन कवन समधि दिहले समाधि हाथे हो। जे चिट्ठी लिखलन कवन समधि दिहलन समाधि हाथे हो। लइका जे रहिते समधि बारीज देती, चॉकलेटवा दे फुसुला देती हो। लइका जे रहिते समधि बारीज देती, सिलेटिया दे पढ़ा देती हो। मोरो बाबू बैंक के मैनेजर, बरी जालो ना मानसा हो। मोरो बाबू हवन ऑफिसरवा, बरी जालो ना मानसा हो। कहवा में उखिया उपज गइले, रसवे गुरवे भर गइले हो। कहवा के छूटले बावरवा सब उखिया रौंदले हो। कहवा के छूटले बावरवा सब